कुछ जरूर लेके आवेला, लेकिन आशा ना बल्कि पूरा विश्वास लगा के कि दासी राउर दरवाजे पर अनाथ खड़ा बा ए माई। हाँ में दासी फरियाद कइले बा कैसे बिटिया तोहार माई कारे पुकारिया पुरस्कार बहुत बहुत नमस्कार प्रणाम। 100 रुपये सबके नमस्कार प्रणाम। अंतरा के अंतराल में दासी फरियाद करता है कैसे नाही बाटे फूल माला पूजा के समाना, नाही बाटे फूल माला पूजा के समाना बस लागल बा धियाना के तार में बस लागल बा धियाना स्वर से साधना सिखा दा महतरिया सनवा छोटे आजा, स्वर से साधना सिखा दा महतरिया सनवा छोटे आजा, माथ में मैया सनवा छोटे आजा, माथ में मैया सनवा छोटे आजा। दासी के कुछ गावे बजावे ना आवे नहीं मैया, यहाँ पे के दया दृष्टि से यहाँ पे के देन हो मंच पर जो 2 शब्द 4 शब्द बोल लेते बाए माई।